नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, ते रातीं दे बज्जी गे 9, ते अज्ज तरीक ऐ 4 अगस्त, ते तुं'दा सारें दा मता मता स्वागत। एह् प्रोग्राम मेरे पिच्छे स्क्रीन पर तुस दिक्खा दे ओ, SR college of competitions, एह् उं'दी बक्खी दा स्पांसर्ड ऐ। ते स्पांसर ते होर बी चाहिदे न। कल बी वीडियो पाया हा, अज्ज बी वीडियो पाने आं, उसी बी दिक्खी लैओ गौर कन्नै, ते ओह्दे बाद च कोई रिप्लाई बी करी ओड़ो। पैह्लें वीडियो दिक्खो, ते बाकी फिर अग्गें सनाने आं खबर तुसेंगी। नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? इक गल्ल करनी ही। ओह् गल्ल एह् ऐ कि भाई, डिजिटल जमाना ऐ, ते डिजिटल च तुसें दिक्खेआ गै होना कि मते सारे लोक जेह्ड़े न, अपने अपने स्हाबा दा बिजनेस प्रमोट करदे न, ते तुस कैह्ली पिच्छे ओ? The news room 24 आवाज थुआढ़े कन्नै। तुसें अपना कोई बी, तुं'दा जेह्ड़ा बिजनेस ऐ, ओह्दा वीडियो बनाना ऐ, कुछ बी प्रमोट करना ऐ, साढ़े जेह्ड़े नंबर दित्ते न स्क्रीन पर, साइडें पर, इं'दे पर कंटैक्ट करो, अस तुं'दे कोल पुज्जी जागे। अग्गें बी ते प्रोग्राम लेइयै तुं'दे कोल आवा दे आं अस, सारे गै प्रोग्राम करियै तुसेंगी दस्से न। हून अस चाह्न्ने आं कि थोह्ड़ा बपार बी कीता जा, बिजनेस, क्योंकि ओह् बड़ा जरूरी ऐ, ते तुं'दा साथ एह्दे च चाहिदा चाहिदा। ते लओ फिर, हून जल्दी कोला जल्दी इं'दे नंबरें पर करो काल, ते अस प्रमोट करगे तुसेंगी, तुस प्रमोट करो सानू, क्योंकि मिलियै चलगे ते तां गै कम्म होना। ते जम्मू कश्मीर दे बिच अगर तुं'दा साथ सानू मिलै ते साढ़ा साथ तुसेंगी मिलै, ते कन्नै कन्नै जम्मू कश्मीर बी विकसत होग ते बपार बी बधग। ठीक ऐ ना? करेओ महाराज फोन। खबर एह् अज्ज कि जम्मू दे बिच कैबिनेट बैठक होई ऐ, जेह्दे च मास्टर प्लान गी अप्रूव करने दी चर्चा कीती गेई ऐ, जेह्ड़ा जम्मू ग्रेटर बना लगे। मास्टर प्लान बड़ा जरूरी हा, मते सारे लोकें दे कम्म रुके दे न, मकान बनाने दे, नक्शे पास नहीं होआ दे, अद्धे कोला ज्यादा ते फौजी न बेचारे जेह्ड़े बलगा दे। और दूआ नंबर, गैर मुमकिन खड्ड जेह्ड़ा ऐ, ओह् बी इस्सै च गै होना। एह्दे पर चर्चा होई ऐ और ओह्दे बाद च एह् प्रपोजल जेह्ड़ा ऐ, एह् पूरा त्यार कीता गेआ ऐ, एलजी साहब कोल हून जाना ऐ। एह् बड़ी इंपार्टेंट खबर ही कैबिनेट बैठक दी। और दूई कैबिनेट बैठक च केह् होआ कि होटल अशोका जम्मू ते अशोका होटल कश्मीर जेह्ड़ा गुलमर्ग च ऐ, उ'नेंगी रिवाइव कीता जाग। ओह्दे च सरकार हून प्राइवेट बी कुछ हिस्सेदारी लेइयै इसी परतियै खड़ा करेगी, क्योंकि दोए होटल जेह्ड़े न, इ'यां डैड पेदे न, जम्मू आह्ला अशोका ते कश्मीर दे बिच बी जेह्ड़ा गुलमर्ग च ऐ। एह् दो जेह्ड़ियां हां, एह्दियां मेन जेह्ड़ियां कैबिनेट दे बिच बैठकें दे बिच न, बाकी दियां मते सारे, पर एह् दो मेन न। हालांकि कैबिनेट रीशफल दी गल्ल बी I, लेकिन ओह् पिच्छें गै रेही गेआ कम्म अजें। मंत्री चेंज नहीं होने हैन अजें, जेह्ड़े हैन उ'ऐ रौह्ने। त्रीया एह्दे च होआ कि सैशन सितंबर म्हीने लग्गना, ओह्दे आस्तै त्यारी श्यारी चला दी ऐ, ते ओह् बी गवर्नर साहब गी भेजना कि सैशन जेह्ड़ा सितंबर च लाया जा। कैबिनेट च अज्ज एह्, इ'यां ते मते सारे मुद्दे, पर एह् दो त्रै मेन हे, एह् जेह्ड़ियां अज्ज दियां। ते दूई बड्डी खबर, माता वैष्णो देवी दे दरबार चांदी दे सिक्कें आह्ला जेह्ड़ा मामला, 550 करोड़ रपेऽ दा, ओह्दे आस्तै सीजेएम जम्मू ने अज्ज आर्डर कीता ऐ कि डीएसपी भवन जेह्ड़े इंक्वायरी अफसर अपॉइंट होए दे न, ओह् रिपोर्ट पूरी सबमिट करन और सबूत जेह्ड़े न, ओह् सांभियै रक्खन, क्योंकि एह् बड़ा बड्डा मामला ऐ। 550 करोड़ दी चांदी डुप्लीकेट निकली दी ऐ। कुत्थूं कुत्थूं शरधालु आंदे न, कुत्थूं कुत्थूं खरदोई दी ऐ, हून रब्ब गै जानदा, माता रानी गै जानदी ऐ कि उत्थै होए दा केह् ऐ। लेकिन एह् ऐ कि एह् मामला हून कोर्ट च ऐ ते सीजेएम जम्मू ने एह्दे पर आर्डर कीते दा ऐ कि डीएसपी भवन जेह्ड़े न, ओह् सबूत सांभियै रक्खन ते रिपोर्ट जल्दी कोला जल्दी सबमिट करन, पूरी त्यार करियै। ते साथियो, हून सुनो तुस इक चमुखा। फुल्ल बूटे शंगारी दे, कुदरत रंग खलारें दे। फुल्ल बूटे शंगारी दे, कुदरत रंगें खलारी दी। माह्नू केह् बड्ढी टकांदे, इ'यै कुदरत बचारे दी। एह् जेह्ड़ा पर्यावरण पर ऐ, एह् चमुखा ओह्दे पर। ते हून अग्गें चलने आं, तुसेंगी जेह्ड़े अपने कवि न, उं'दे बारे च दस्सने आं, लेकिन प्रोग्राम किश कंजूसी बरतोआ दी ऐ, मीटर किश खचोआ दा निं ऐ। ते हून इसलै लाबां शाबां बी खत्म होई दियां न, बरखां बी है निं हैन। पैह्लें ते ब्हाने लगदे हे बरखां न महाराज, हून ते है निं। ते हून थोह्ड़ा खिच्चियै रक्खो मीटर। मेरी सच्ची सुच्ची प्रीत, तां गाना में हिरखै दे गीत। मेरी सच्ची सुच्ची प्रीत, तां में गाना हिरखै दे गीत। ओम गोस्वामी हुंदा लिखे दा गीत, ते ओम प्रकाश शर्मा काका दमालिया होरें एआई कन्नै कंपोज कीते दा। ओम गोस्वामी होर डुग्गर दे इक महान कलाकार, महान लेखक, हर तरीके कन्नै तुस डुग्गर हीरे आखी सकदे ओ उ'नेंगी। बहुत अच्छा लिखदे न। उं'दा एह् गीत ऐ, इसी काका दमालिया होरें एआई कन्नै कंपोज कीते दा। पैह्लें एह् गीत सुनो तुस, फिर बाकी अग्गें चलने आं। मेरी सच्ची सुच्ची प्रीत, तां गाना में हिरखै दे गीत। तत्तियां कंढियां प्हाड़ सुहामे, नेईं गर्मी जां लगदा सीत। मेरी सच्ची सुच्ची प्रीत। बने बनाड़े रवै भटकदा, मन तुपदा अनमुक्की प्रीत। मेरी सच्ची सुच्ची प्रीत। चित्त कल्पां दियां फर फर चीड़ां, चेते आए बिछड़े दे मीत। मेरी सच्ची सुच्ची प्रीत। कीते वादे झूठे म्हेशां, मुंढा खुट्टी उं'दी नीत। मेरी सच्ची सुच्ची प्रीत। अपना आपा अर्पण करना, गीत निं होंदा हार ते जीत। मेरी सच्ची सुच्ची प्रीत, दुख सुख दोए किट्ठे टुरदे। बड़ी परानी चलदी रीत, मेरी सच्ची सुच्ची प्रीत। ओह्दे बाद अज्ज साढ़े मंच पर पैह्ली बारी कविता भेजी दी ऐ अब्दुल कादिर कुंदरिया होर, रियासी दे रौह्ने आह्ले न। और ओह् लिखदे बड़ा अच्छा न, पिछले 20-25 साल दे। ते अस आपूं उ'नेंगी कंटैक्ट करना चांह्दे हे, लेकिन उं'दा अज्ज आपूं गै फोन आई गेआ। ते उ'नें इक अपनी कविता भेजी दी ऐ, डेंगू मच्छर, डोगरी च। और होर बी मती सारी, ओह् इक इक करियै सना करगे इं'दियां। ते डेंगू मच्छर सुनो, इसलै मच्छरें दा बड़ा धमाल पेदा, जगह जगह पर डेंगू होआ दा लोकें गी। ओह्दे पर उ'नें कविता लिखी दी, बड़ी मजेदार ऐ, सुनो तुस। हर जगह एह् मच्छर बीड़ी डंग लगे न लान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। हर जगह एह् मच्छर बीड़ी डंग लगे न लान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। ग्राएं शैह्रें नग्गरें बजारें होए बेशुमार, सूआ भरियै बिस चाढ़न कन्नै चढ़ै बखार। ग्राएं शैह्रें नग्गरें बजारें होए बेशुमार, सूआ भरियै बिस चाढ़न कन्नै चढ़ै बखार। मच्छरदानी बिच बड़ियै सूआ घुट्ट लशकान, ओह् सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। हर जगह एह् मच्छर बीड़ी डंग लगे न लान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। चौंकें गैल चबारें बैठे अक्खीं तक्कां बान, झत्ती चढ़ै जे माह्नू इं'दी निग्गर सटाका लान। चौंकें गैल चबारें बैठे अक्खीं तक्कां पान, झत्ती चढ़ै जे माह्नू इं'दी निग्गर सटाका लान। पूं पूं करदे दौड़न सारै रात होऐ दपैह्र, सुत्त नींदरा त्रुंबी सुट्टन भरदे जिंदू जैह्र। पूं पूं करदे दौड़न सारै रात होऐ दपैह्र, सुत्त नींदरा त्रुंबी सुट्टन भरदे जिंदू जैह्र। गीत मनै दे सुरां लाइयै कन्नें बिच सुनान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। हर जगह एह् मच्छर बीड़ी डंग लगे न लान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। पानी कंढै गंदगी च अपना जाल बछांदे, बाथरूम ते रस्तें बिच नाका निग्गर लांदे। पानी कंढै गंदगी च अपना जाल बछांदे, बाथरूम ते रस्तें बिच नाका निग्गर लांदे। 3500 दे उप्पर माह्नू होए डेंगू शकार, इं'दे कशा जिंद बचाओ कन्नै परिवार। 3500 दे उप्पर माह्नू होए डेंगू शकार, इं'दे कशा जिंद बचाओ कन्नै परिवार। 104 पर फोन करियै सब्भै हून सुनान, 104 पर फोन करियै सब्भै हून सुनान। सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। हर जगह एह् मच्छर बीड़ी डंग लगे न लान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। ओ तमूड़ी रिंगल रिश्तै इच न इं'दे भैन भ्राऽ, बिच्चूं इं'दा फुफ्फड़ लगदा डंगी नस्सी जा। तमूड़ी रिंगल रिश्तै इच न इं'दे भैन भ्राऽ, बिच्चूं इं'दा फुफ्फड़ लगदा डंगी नस्सी जा। बापू इं'दा डेले कड्ढी फिरदा रोब जमाने, बुआ इं'दी पार्कें फिरै, मामा उड्डै थाने। बापू इं'दा डेले कड्ढी फिरदा रोब जमाने, बुआ इं'दी पार्कें फिरदी, मामा उड्डै थाने। चाचू इं'दा डंग लाइयै नस्सी चढ़ै समान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। हर जगह एह् मच्छर बीड़ी डंग लगे न लान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। पंचायत घरें बक्ख उड्डा दे अपना जाल बछान, जे कोई मुश्कल दस्सन जा, क्याड़ी चमकी जान। पंचायत घरें बक्ख उड्डा दे अपना जाल बछान, जे कोई मुश्कल दस्सन जा, क्याड़ी चमकी जान। डंगी जा दे सभनें गी एह् डेंगू मच्छर पापी, खु'ल्लम खु'ल्ले एह् फिरा दे, छुड़दे नेईं खलासी। डंगी जा दे सभनें गी एह् डेंगू मच्छर पापी, खु'ल्लम खु'ल्ले एह् फिरा दे, छुड़दे नेईं खलासी। नियाबत तसीलें घुरी घुरियै निग्गर जाला पान, नियाबत तसीलें घुरी घुरियै निग्गर जाला पान। सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। हर जगह एह् मच्छर बीड़ी डंग लगे न लान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। माह्नू पिच्छें लग्गी आखन करो बिंद बसोआं, दादा इं'दा घूरियै बैठा गुप्फी टीका लां। माह्नू पिच्छें लग्गी आखन करो बिंद बसोआं, दादा इं'दा घूरियै बैठा गुप्फी टीका लां। पुत्तर इं'दा बाहीं पर बैठा लेइयै संगी साथी, नाड़ुएं हेठ न्हौन बौह्चै डंगी पूरी छाती। पुत्तर इं'दा बाहीं पर बैठा लेइयै संगी साथी, नाड़ुएं हेठ न्हौन बौह्चै डंगन पूरी छाती। ओह् सब्भै पुच्छी डाक्टर कोला, फ्ही गै दोआई खान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। हर जगह एह् मच्छर बीड़ी डंग लगे न लान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। आखरी बंद ऐ। कादर कुंडरिया अर्ज करै मिगी मच्छरें कोला बचाओ, कादर कुंडरिया अर्ज करै मिगी मच्छरें कोला बचाओ, डेंगू ताप चढ़ा दा सारै दस्सी दोआई खलाओ। कादर कुंडरिया अर्ज करै मिगी मच्छरें कोला बचाओ, डेंगू ताप चढ़ा दा सारै दस्सी दोआई खलाओ। सरकारी हुकम जारी होआ डाक्टर गी जाई सनाचै, मच्छर नेईं तड़फान असेंगी केह्ड़ी दोआई छड़काचै। सरकारी हुकम जारी होआ डाक्टर गी जाई सनाचै, मच्छर नेईं तड़फान असेंगी केह्ड़ी दोआई छड़काचै। ओह् सब्भै रलियै डेंगू मच्छर घर घर मारी मकान, सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। हर जगह एह् मच्छर बीड़ी डंग लगे न लान, ओह् सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। ओह् सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। ओह् सारै इ'नें घेरा मारी कीता ऐ परेशान। ओह्दे बाद च डोगरी ऐ साढ़ी जिंद जान, विनोद कुमार होर न चौकी चौरे आह्ले मास्टर होर, उ'नें एह् गीत लिखे दा ते AI कन्नै कंपोज कीते दा ऐ और बहुत अच्छा गीत ऐ, तुसें सुनियै मजा आई जाग भी जेह्ड़ा। डोगरी ऐ साढ़ी जिंद जान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। डोगरी ऐ साढ़ी जिंद जान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। तोल्लियै। डोगरे जुबान सदा खोलदे न तोल्लियै। छुड़दे निं हवा बिच बान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। डोगरी ऐ साढ़ी जिंद जान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। डोगरी ऐ साढ़ी जिंद जान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। साढ़ी इस भाशा दी आन बान शान ऐ। साढ़ी इस भाशा दी आन बान शान ऐ। हिमाचल पंजाब जाई बस्सी पाकिस्तान ऐ। हिमाचल पंजाब जाई बस्सी पाकिस्तान ऐ। असेंगी ऐ एह्दे पर मान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। डोगरी ऐ साढ़ी जिंद जान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। मक्का दियां रुट्टियां ते सरेआं दा साग ऐ। मक्का दियां रुट्टियां ते सरेआं दा साग ऐ। देहीं दियां चट्टियां ते धन्न साढ़ा भाग ऐ। देहीं दियां चट्टियां ते धन्न साढ़ा भाग ऐ। साढ़ा रब्ब साढ़ी पर मेहरबान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। डोगरी ऐ साढ़ी जिंद जान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। डोगरी ऐ साढ़ी जिंद जान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। डोगरी ऐ साढ़ी जिंद जान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। मक्का दियां रुट्टियां ते सरेआं दा साग ऐ। मक्का दियां रुट्टियां ते सरेआं दा साग ऐ। देहीं दियां चट्टियां ते धन्न साढ़ा भाग ऐ। देहीं दियां चट्टियां ते धन्न साढ़ा भाग ऐ। साढ़ा रब्ब साढ़े पर मेहरबान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। डोगरी ऐ साढ़ी जिंद जान सज्जनो, इ'यै साढ़ी डोगरें दी शान सज्जनो। ओह्दे बाद साढ़े अपने ओम प्रकाश शर्मा, काका दमालिया, कठुए आह्ले, उं'दा इक गीत ऐ मन खज्जल, और बहुत जबरदस्त चीज लखोई दी ऐ। एह् तुस पूरा सुनेओ, मजा आई जाग तुसें। मन खज्जल। भादरो दे म्हीने साईं खज्जल मन, कदें ठंडा शरीर, कदें तत्ता तन। मन मेरा होए जां तेरा, नी मनदा तेरा, नां गै मेरा। मन महीना भादरो झट्ट, ठंडा झट्ट गर्म, माड़े कर्म बिंद नी शर्म। कदें सख्त, कदें नर्म, जदूं लब्भै उसदी शरण, तदूं मनै च पौंदे भरम। बेकाबू मन दौड़ै, मनै गी ओह् मोड़ै। जलदी, मन चनार मन छत जलदी। मन मजनू, मन लैला कुसै दा, मन मैला, मन निक्का, मन गैला, कदें सुक्का, कदें सैल्ला। बेपर्दा मन जिद्दी, कदें तुप्पे एह् गिद्धी। मन अधूरी सूरत, बिजन कन्ने दी मूरत। मन आखदा छड़ा आखदा नेईं सुनदा, नेईं सुनदा हर पल किश बुनदा। मन उड़दे कदें गासा, कदें रोंदा, कदें हासा। मन लोभी, मन रोगी, मन योगी, मन भोगी। मन कटदा, मन छड़दा, मन अमर नेईं मरदा। मन सड़दा, मन बुझदा, मन शरीर च रुझदा। मन लोफर, मन मौजी, मन चोर, मन फौजी। मन खिन्नू साई उड़के, मन थां थां जेही पुड़के। मन तोता, मन मैना, मन मनदा नेईं कहना। जिसदा मन उदा ऐ सक्का, उसदा साब मता ऐ पक्का। मन रक्खो सदा इक सार, मन कोमल नेईं रक्खो भार। निर्मल रक्खो, रक्खो ठंडा, एह् र'वै निं खज्जल खुआर। ओह्दे बाद साथियो, चलने आं अग्गें बालक राम बराल होर। लंबड़दारी गेई, हून आई गेआ बेल्ला पैंची दा। कमाल दी चीज लिखी दी ऐ डोगरी च, और बड़ी मजेदार ऐ। और तुस सुनगे उसी पूरा ते मजा बी I जाग तुसें। एह् सुनो तुस, फिर अग्गें सनाने आं तुसें बाकी आह्ला। लंबड़दारी हो गई बीती हुन, लंबड़दारी हो गई बीती हुन, आया बेला पैंची दा, ओ आया बेला पैंची दा। सूई धागे दा ओ धंधा मुक्का, सूई धागे दा ओ धंधा मुक्का, कम्म मिली गेआ कैंची दा, ओ भा कम्म मिली गेआ कैंची दा। थारा थारा ओ लांगे भज्जे, थारा थारा ओ लांगे भज्जे, कम्म रेहा नेईं सांगे दा, ओ कम्म रेहा नेईं सांगे दा। घर घर आनी ओ घर खड़ोंदी, घर घर आनी ओ घर खड़ोंदी, ना केह् लैना ओ टांगे दा भा, ना केह् लैना ओ टांगे दा। जिंद मारियै ओ लैना केह् ऐ, जिंद मारियै ओ लैना केह् ऐ, जे कम्म मिली जाए टांके दा भा, कम्म मिली जाए टांके दा। दिनें रातीं रूप बदलदा, दिनें रातीं रंग बदलदा, दिक्खो नजारा ओ बांके दा भा, दिक्खो नजारा बांके दा। गैरत बिच ही घर बनांदे, गैरत बिच ही घर बनांदे, इज्जत बिच ही ना ओ भैया, इज्जत बिच ही ना। कुस थाह्रा न ओ गाकी बैठे, कुस थाह्रा न ओ गाकी बैठे, तुपदे ओह्का थां ओ भैया, तुपदे ओह्का थां। कुस थाह्रा नेईं जुक्कां दसदी, कुस थाह्रा नेईं जुक्कां दसदी, ते कुस थाह्रा नेईं कां ओ भैया, कुस थाह्रा नेईं कां। मल्ली ठकाने ओ बगले बैठे, मल्ली ठकाने ओ बगले बैठे, ओह् करदे फिरन नेहा ओ भैया, ओह् करदे फिरन नेहा। ना ओह् दिखदे धुप्प कुसै दी, ना ओह् दिखदे धुप्प कुसै दी, ना गै दिखदे छां ओ भैया, ना गै दिखदे छां। मल्ली ठकाने ओह् बगले बैठे, मल्ली ठकाने ओह् बगले बैठे, जो करदे फिरन न्यांऽ, ओ भाइया करदे फिरन न्यांऽ। ते साथियो, हून चलने आं अस अपने उं'दे लोकें कोल जिं'दे कमेंट शमेंट आए दे न, अपने टब्बर कोल, बरादरी कोल, अपने रिश्तेदारें कोल, अपने भ्राएं भैनें कोल, अपने दोस्तें कोल, जेह्ड़े सानूं बूस्टर डोज दिंदे न। पर कंजूसी करदे न, पर मीटर खिच्चियै रक्खा करो, तां ही कम्म चलना ऐ। वेदपाल शर्मा होर ते बालकृष्ण गुलशन भारद्वाज, बीएसएफ दे रिटायर्ड अधिकारी, ओह् लिखा दे न, "प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। एसएसआर कालेज दी ऐड जेह्ड़ी ही, ओह् बी बड़ी अच्छी बनाई दी ऐ। और मैं चाह्न्नां कि होर बी लोक जेह्ड़े न, तुहानू फोन करन ते अपनी ऐड देन, ताकि डोगरी भाशा दा प्रचार होए।" अस बी इ'यै चाह्न्ने आं कि जेह्ड़े जेह्ड़े लोक प्रोग्राम दिक्खा दे न, ओह् साढ़े कन्नै संपर्क करन। जो बी तुं'दा कोई प्रोडक्ट ऐ जां कोई तुं'दा अपना जेह्ड़ा तुस प्रोमो वीडियो बनाना चांह्दे ओ अपने बिजनेस दा, ओह् साढ़े कन्नै कंटैक्ट कीता जा। अस इस प्रोग्राम बिच उ'नेंगी शामिल करचै, ताकि डोगरी भाशा दा प्रचार होर ज़्यादा होऐ और सारे लोकें तोड़ी तुं'दा बी सैह्योग पुज्जै। ओह्दे बाद च यूबी मन्हास होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" दर्शन लाल सलोत्रा, ब्यासपुर परलाह दी पूरी टीम ऐ। बाबू राम होर न, जनक राज गुप्ता न, अश्विनी सलोत्रा, गिरधारी सलोत्रा, दारिका सलोत्रा, अजय डब, रिंकू डब, मदन डब, एह् सारी ब्यासपुर परलाह दी सारी टीम ऐ। एह् बी लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" डाक्टर पवन बसोत्रा होर न, लिखा दे, "सूर्य प्रकाश दी कविता बड़ी अच्छी लग्गी। इस समाज दे बिच इ'यै लेई कवितें दी बड़ी ज़्यादा जरूरत ऐ।" बरिंदर मनसोत्रा होर न, लिखा दे, "मेरे गीत लोकें पसंद कीता, बड़ा मजा आया और सारें दा धन्नवाद।" कन्फ्यूज सर्किट बोर्ड ने, ओह् लिखा दे, "यूजीसी रोल बैक पर बी गल्ल करो।" करगे बिल्कुल जरूर। पवन कुमार नाइस होर न, ओह् लिखा दे, उ'नें कोई चाहिदा हा नंबर, में भेजी ओड़ेआ, तुस नंबर लेई सकदे ओ, में तुसें रिप्लाई कीते दा। कृष्ण शर्मा होर न, ओह् लिखा दे न कि अगर सावन दा म्हीना हून शुरू होया ऐ ते 16 जुलाई गी जेह्ड़ी संगरांद ही, ओह् केह् हा? पक्ख दी गल्ल होंदी ऐ, पक्ख लग्गेआ, स्हेई सौन दा म्हीना, स्हेई सोमवार जेह्ड़ा पैह्ला ओह् ऐ, पैह्ला पक्ख दी संगरांद ही। ओह्दे बाद च बिशंबर जसरोटिया होर ने, डोगरी न्यूज़ जम्मू आखा दे कि बहुत बधिया थुआढ़ा, ते यूनाइटेड ब्रदरहुड, सारे किट्ठे होइयै कम्म करचै डोगरी प्रचार प्रसार आस्तै। महाराज ईश्वर होर ने, रजौरी दे बहुत अच्छे फोटोग्राफर ने। फोटोग्राफर केह् आखी सकदे ओ तुस कि कुदरत गी अपने कोल कैद कीता ऐ महाराज ईश्वर होरें। रजौरी दे बिच ओह् झीलां जेह्ड़ियां लोकें निं दिक्खी दियां, उत्थै महाराज घर ईश्वर होर पुज्जे दे। उं'दी फोटोग्राफी कमाल दी ऐ, बहुत जबरदस्त कलाकार ने और बड़े तरीके कन्नै कम्म करा दे न प्हाड़ें च, दूर दराज। ओह् साढ़े हीरे न, ओह् जम्मू कश्मीर दे बहुत जबरदस्त कलाकार। ओह्दे बाद च डोगरी न्यूज़ ने, ओह् लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" संजय कैलस ने, ओह्दे बाद च श्याम लाल होर ने, ओह् लिखा दा, "I like you brother, love you too जी।" तीरथ राज शर्मा, अजय कश्यप होर लिखा दे कि अस रोज रातीं थुआढ़ा प्रोग्राम 9 बजे दिक्खने आं। होर कठुए दा प्रेमचंद होर लिखा दे न कि अस कठुए दा थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं। पी एस चौधरी होर लिखा दे न कि डुग्गर बी मानवता कन्नै न्याऽ बी। हरीश गुप्ता होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" प्रीतम लाल होर लिखा दे कि बहुत बधिया शो लगदा थुआढ़ा। रोमिंदर सिंह होर ने, पवन कुमार ने, एह् अखनूर कठाड़ दे न, आखा दे अस बी रातीं 9 बजे थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं। पप्पू शर्मा न, रामकृष्ण ने, संजय वर्मा न, नरेश शर्मा होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" सुमित शर्मा, अतुल शर्मा, अशोक खजूरिया, दिनेश शर्मा, ओम सिंह लिखा दे न, "पापा जी, अगली पार्टी कदूं ऐ, केह्ड़ी जगह होनी ऐ, एसआर कालेज जां कुतै?" एसआर कालेज कंपटीशन पक्का डन। शिव शर्मा होर लिखा दे न कि "जय डुग्गर, जय डोगरी।" अशोक मार्टन ने, शिव कुमार ने, विकास गुप्ता न। इंजीनियर सुनील शर्मा होर लिखा दे कि "तुसें मेरा गीत शामिल कीता, धन्नवाद।" राजेंद्र सिंह होर ने, कुंवर राजपाल शर्मा न, संजय पंडित होर ने, अविनाश चौधरी होर ने लिखा दे, "राधे राधे जी।" बोला राम होर ने, अविनाश चाहल होर ने, रविंदर सप्रू होर ने, चेतन चौधरी होर ने लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" कल दी सारें दियां रचनां बड़ियां शैल लग्गियां न। कुलदीप राज ने, विक्की भारद्वाज ने, श्याम हंतल होर ने, डाक्टर अशोक सिंह ने, अंकुश अबरोल ने, विक्रम शर्मा न, पवन कुमार पवन होर ने, टीके काका होर ने, प्रवीण कुमार ने, विक्रम शर्मा न, सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" रचना सारें दियां कल बधिया लग्गियां और बहुत अच्छा गीत हा सूरज कुमार सूरज हुंदा बी। सुभाष गोस्वामी ने, ओह् लिखा दे कि "युवाएं दे मुद्दे बी चुक्का करो।" बिल्कुल चुकदे रौह्ने होन्ने अस युवाएं दे, बड़ी बेरोजगारी ऐ, मते सारे प्रोग्राम करने होन्ने अस महाराज। केई बारी कुछ ऐसे मुद्दे होंदे न जेह्ड़े आम लोकें कन्नै जुड़े दे न, ओह् सारे गै रलाइयै प्रोग्राम बनाने पौंदा। पर एह् साढ़ा प्रोग्राम जेह्ड़ा किश होर स्टाइल च ऐ, डोगरी भाशा आस्तै, एह्दे च अस ओह् चीजां नेईं शामिल करदे, लेकिन अस बेरोजगारी दे मुद्दे पर, युवा दे मुद्दे पर अस बक्खरे प्रोग्राम जरूर करने होन्ने आं। ओह्दे बाद च गणेश कुमार होर न, ओह् लिखा दे न कि उ'नेंगी नंबर चाहिदा हा, में नंबर भेजी ओड़ेआ। निर्मल सिंह होर लिखा दे कि तवी दा कम्म चला दा ऐ नानके चक्क। एह् दो बारी खबर चलाई, अज्ज बी जेह्ड़ा एमएलए साहब ने नोटिस दित्ता ऐ, ते असें कल बी सब तों पैह्ले खबर चलाई कि दिक्खो केह्ड़े स्हाबा दे करेट पवा दे न। सौरभ शर्मा होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" राजकुमार न, रामकृष्ण न, सुखदेव शर्मा न, आदित्य डोगरा, विशाल मेहरा, संजय गुप्ता, सुदेश त्रिपाठी, गुरदास राधे, विनोद शर्मा, श्याम अंतल, ओह् लिखा दे न कि बीजेपी हून कदें निं जित्तनी। एह् महाराज कोई पता निं लगदा सियासत दा। एह् खाली इक दो जगह गै होंदा कम्म, ओह्दे बाद परतियै सारे चली पौंदे न इक बक्खी। एह् सियासत ऐ, एह् किश होर गै स्हाब दी चलदी ऐ। ओह्दे बाद च रोमी चिब होर न, सोहन शर्मा न, रोमेश सिंह न, संजीव वैद होर न नई बस्ती आह्ले, अशोक खोसा जी न, ओह् लिखा दे ओम नमः शिवाय, बाकी लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी। शिव प्रकाश होर लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी। सिंगर किश्वर रामबनी होर लिखा दे न, उ'नें कोई मुद्दा होंदा, उ'नें में नंबर भेजी ओड़े दा, तुस उस नंबर पर, रामबनी साहब, तुस उस नंबर पर कांटैक्ट करी लैओ। अशोक सिंह होर न साढ़े मार्केटिंग मैनेजर न, ऐड बगैरा उ'ऐ दिखदे न, ओह् तुसेंगी दसदे न कि केह्ड़े स्हाबै दा प्रोग्राम चलेगा। अजय कुमार भगत होर न, ओह्दे बाद च बिहारी लाल शर्मा होर न, शीतल दास न, अजय अनिल बरसाला न, सरपंच साढ़े नगरोटे आह्ले, शेर सिंह होर लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी, सुनील गुप्ता न, तरसेम गुप्ता न, विजय कुमार शर्मा न, चैन कुमार शर्मा होर लिखा दे न गीत सारें दे कल शैल लग्गे, रचना सब बधिया होई। सुरेंद्र कुमार होर न, सौरभ शर्मा न, गारू पंजालिया होर न, अयोध्या नाथ न, सुनील कुमार शर्मा न, जरनैल ठाकुर होर लिखा दे नमस्ते, जय डुग्गर, जय डोगरी। संजीव कुमार शर्मा होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, रातीं 9 बजे आह्ला प्रोग्राम अस रोज दिक्खने आं। सुरेश कुमार न, अविनाश, अभिनंदन भारद्वाज न, हिंदू भारद्वाज, एह् लिखा दे नमस्ते। सतीश शर्मा न, राजेंद्र सिंह होर न, मणि पटेल होर न, इ'नें बी में नंबर भेजी ओड़ेआ, इस नंबर पर एह् कांटैक्ट करी सकदे न। प्रेमचंद होर न, शिव कुमार होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दा प्रोग्राम, ते तुस दिक्खा दे गै ओ कि एसआर कालेज ऑफ कंपटीशन जेह्ड़े जम्मू च ऐ, जित्थै केएएस, आईएएस, जेकेएसएसबी, जेकेपीएससी, एह् सारें दी त्यारी इत्थै होंदी ऐ। और मते सारे जागत कुड़ियां जेह्ड़े न, उ'नेंगी भरोसा ऐ कि अस एह् जेह्ड़ी जगह ऐ, इत्थुआं अगर अस कोचिंग लैने आं ते कुतै ना कुतै अस पुज्जी जागे। ते इक भरोसे आह्ली जगह ऐ, SR College of Competition, sponsored by programme हा उं'दी बक्खी दा एह्। ते प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी जरूर करेओ। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।